सर्वदेवकृत श्रीलक्ष्मी स्तोत्रम। क्षमत्वा भगवत्यम्ब क्षमाशीले परात्परे शुद्धसत्त्वा स्वरूपे च कोपादि परिवर्जते उपमे सर्वस्वादीनां देवीनां देवपूजिते त्वया विना जगत्सर्वं मृदुतुल्यं च नित्पलं सर्वसम्पत्स्वरूपात्वं सर्वेषां सर्वरूपिणी रासेश्वर्यदि देवी त्वं त्वत्कला सर्वयोषितः कैलासे पार्वती त्वं च क्षीरोदे सिन्धुकन्यका स्वर्गे च स्वर्गलक्ष्मी त्वं मख्यालक्ष्मीं च भूतले वैकुण्ठे च महालक्ष्मीर्देवदेवी सरस्वती गंगा च तुलसी त्वं च सावित्री ब्रह्मलोकतः कृष्णा प्राणादिदेवी त्वं गोलोके राधिका स्वयं रासे रासेश्वरी त्वं च बृन्दावने वने कृष्णप्रिया त्वं भाण्डीरे चन्द्रचन्दनकानने विरजा चम्पकावने शतशृङ्गे च सुन्दरी पद्मावती पद्मवने मालती वने कुन्ददन्ती कुन्दवने सुशीला केतकी वने कदम्बमाला त्वं देवी कदम्बकाननेऽपि च राजलक्ष्मी राजगेहे गृहलक्ष्मी गृहे गृहे इत्युक्त्वा देवता सर्वा मुनये मानवस्तथा रुरुदूर्णं रवदना शुष्कस्कण्ठोष्ठतालुकाः इति लक्ष्मीस्तवं पुण्यं सर्वदेवैकृतं शुभं यत्पठेत्पदरुद्धाय सवे सर्वं लभे ध्रुवम् अभार्यो लभते भार्यं विनीतां सुसुतां सतीं सुशीलां सुन्दरीं रम्यामतिसुप्रियवादिनीं पुत्रपौत्रावतीं शुद्धां कुलजां कोमलां वरम् अपुत्रो लभते पुत्रं वैष्णवं चिरजीवनं परमेश्वर्ययुक्तं च विद्यावन्तं यशस्विनं भ्रष्टराजो लभेद्राजं भ्रष्टश्री लभेत् श्रियं हतबन्धुर्लभेत् बन्धुधनं भ्रष्टो धनं लभेत् कीर्तिहीनो लभेत् कीर्तिं प्रतिष्ठां च लभेत् ध्रुवं सर्वमाङ्गल्यदं स्तोत्रं शोकसन्तापनाशनं हर्षानन्दकरं शश्वधर्ममोक्षसुहृप्रदम् इति सर्वदेवकृतलक्ष्मीस्तोत्रं सम्पूर्णम्।